सिला के एगे कोरिया ने गंगो तो मंडल से के एक खाई लाठी में रखिए। ए नल्ला दो। पकड़ बे ध्यान नीचुआ पकड़ते ए बुझि गेलो। ए मंत्री, मजाक मत करो। मजाक करबे तो हमरा नहीं नहीं मलकै। चोटा मारूंगी। बोलो कथी ले बोले लो? देखो मंत्री, आज मैं अपने महल में लाली सीट पलंग पे आराम कर रही थी तो मैंने सपने देखी हूँ कि अपने दरवाजे तक कोई जोगी महात्मा आए ही। ये हमारी सपन सच है या झूठे, इसे देखने के लिए तुम दोनों चली जाओ। ओ सपना देखले छो मलकैन? हाँ मंत्री। के सुगो मलकैन सपना ले छो? सपनैली नै कपनैली। ओए पर ठंडी छे। करै छी केना रे, करै छी केना? गजराज पी खेलकै लेतौ। सरस्वती देखिया। माँ के प्रसाद। देखिया आप पी लेतो। पन पन करे। आप पी लेतो। माँ लगा गाड़ी तो में पूरा खन दोने उठ की दबो। ए चट्टा नहीं ता। ए तो ना अच्छा की कहलो मलकैन तो सपना ले छो? जी मंत्री। देखो मलकैन, सपना नहीं हो छै अपना, बुझलो ने? तहु जा सुतो, हमहूँ सुतबै। ए अपन रोनी बाग तोरा बहुत कहता के जसल जा सुतियो। ए मंत्री, गलत सलत बातें मत बोला करो। अगर मेरी दिमाग गर्म हो जाएंगी तो बहुत मारूंगी मैं। हमे के छौ मलकैन एकरा मारबो। बोलबो नहीं करबो कोरिया पीछू। चल चुपचाप चल हमने। ए गई हाँ पकड़ नीचो। जाओ मंत्री, देख कर आओ। एते महंगा लंग। अरे क्या बात है, तुम दोनों में क्या चल रहा है? रानी माँ शर्मा पागल छे, जा यहाँ चली जा चल। देखो एते महंगा लंग। वे बहुता, अरे का उसे कहाँ प्रणाम करता है बार बार तू? हरामखोर, मारूंगी ऐसे चमेटा खींच के ना। हमरो कोई गलती नहीं छै मलकैन, सब सुगिया गलती। क्या होगा सुबह को? हमे वहन के जे एते लहंगा महंगा अब तो यो तरी में। सुनो गंदी बात। स्टैंड अप। जाओ देख कर चली आना। देखिए चलो अइबो। हाँ मैं जा रही हूँ तब तक। के सुगो की रे? सपना अगर तो बात करे छो मलकैन, पक्का 12 बजे रात का हमें सपने लो अच्छे। अच्छा तू ही सपना देखा है क्या? की कोई बोलते? कोई नहीं बोलते, हमें बोलबे कर ले। क्या देखा है बताओ? सपना में हमें यह देखलिए मलकैन। हाँ। पूरा नींद में एकदम पक्का गरम में सुतलो रहिए। तुम? हाँ नींद में लागिल हमरा पक्का ना। चलो गेलिए हमें बाथरूम पे खाना करी, जब हम निकलिए मलकैन। अच्छा। बातों के ध्यान दे, बातों के चुप है, बातों के मुठिया बातों में पूछ। ए रे तुम सब ध्यान दिया, चुप यहाँ बात। जब पे खाना करे निकलिए न मलकैन। हाँ। याग भाई में चले बड़का टंकी। अच्छा। जैसे ओकरा पर पैर रखलिए मलकैन और टंकी टूटी गेलै, ओकरा में हमे गिरी गेलिए आ तो दुनू निकाले एकदम। अरे चोट। मारो रानी माँ चट्टा मारो। बाप रे। क्या सब सपना में दिखता है रे? एक फायदा होला मलकैन। क्या हुआ? सुता के मारलो बड़ा निमन लगले, सब दर्द भागले सरनती अलारू मारो मार। जाओ देख कर आओ। देखिए चलो अइबो। हाँ मैं जा रही हूँ, तब तक महल में आराम करूंगी। तब की करबो तो सुतबो न, कमजोर नहीं छो। ज्यादा बोलती है, कान उखाड़ दूंगी मैं। ए किसको चमेटा दिखा रहा है रे? मलकनी के लिए की कोई बोलता है? ताली बजा, ताली बजा, ताली बजा, ताली बजा। तोरो ताली गलत बजली। ताली देख ऐसे बजे भाई, हाई जे कर ले ओले छक्का ट्रेन पर के, जकरा के छै हिजरा। ई ताली। हाँ हाँ। बकवास करोगे? रे चट्टा, चल ना रे। जा देखने के तो लिए। जा मलकन जा। मैं तब तक आराम करूंगी। हाँ जा। ए रे, रानी माई केना बोलले बता दन बोली का। हाँ? रानी माई के केना गेले बोली का। ए रे, बता लगते की अले देख के मैं करे लगते नौकर। हेलो। मैं जा रही हूँ। कोरिया केना बोलले रानी माई? ए देख सो मारे लगते की। बताइन रे केना बोलले। कोई बता के बापा के बाबू हम तोरा ए? नौकर। चल चल रे। ए देख ताली जे बजे में हाथ रहना तो जो सीधा पहले सीखी ले। ताली बजा, ताली बजा, ताली बजा, ताली बजा। तो नहीं सुधर भाई की रे, ये साजे टेरो वालों ने छक्का जकरा के छै हिजरा। ताली बजे में सीधा हाथ। हाँ गलती बजे में मुँहे फूले। ये सुगो चल। वो जब जब पिया बाप पे गोरिया ध्यान धरेली। जियो, जियो। जब जब पिया बाप पे गोरिया ध्यान धरेली, अपन चूड़ी गिन गिन के ध्यान धरेली, अपन चूड़ी गिन गिन के ध्यान धरेली। जब जब पिया बाप पे गोरिया ध्यान धरेली, जब जब पिया बाप पे गोरिया ध्यान धरेली, अपन चूड़ी गिन गिन के ध्यान धरेली, अपन चूड़ी गिन गिन के ध्यान धरेली। बोले घघरी की जय। घबरा के खिड़की से बाहर आजा, पर्दा हटा के। अब कछ निंदिया में उठली घबरा के, खिड़की से बाहर आजा, पर्दा हटा के। बोले घघरी की जय। बेईमान करेली, अपन पिया बाप पापी बेईमान करेली, अपन चूड़ी गिन गिन के भियान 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 करेली। बोल। रे कांच कोई पहने के लिए मलकने के सपना नहीं हो छै अपना, लेकिन बाते नहीं बुझल के की करबा। चला घूमे के। चल। चला घूमे के वापस। चली। ज्योति से ज्योति जगाते चलो, आ प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। राह में मिले जो दीन दुखी, राह में मिले जो दीन दुखी, सभी को गले से लगाते चलो। हेलो निरंजन, जय हो बाबा गुरु गोरखनाथ। ए हे तोरा सुझे पक्के न चौकियो। जय हो बाबा गुरु गोरखनाथ। फिर के टैंक पर एक दे तो खींची लो थोड़ा कुत्ते भर ले ये सुबह आई गे माई गे। ए रे कोरिया भागे छौ ना बापो कन मुँह मारबो मुँहे भोंगिस तो ए की जो बाप ए रे वो जो बाप खिटा सजी लाजो शरम नहीं लागे छौ जब जाने छौ बेटा पुतोह एलो छौ तो बेटी पाछू की करे छौ चट्टो यहाँ की करे छौ? ए रे बापक छोड़ एकरा पूछ जोगी बाबा का। अच्छा एकरो कहने टंग पर तो खिचलो बाकी। जय हो बाबा गुरु गोरखनाथ। किसी का साधु संत किसी का पैर पकड़ कर नहीं खींचता है। ये नहीं गिर गेले हमें दोनों रास्ता पकड़ी। अरे चलते चलते कहीं हो देखते कहीं हो, कम से कम देख सुनकर कि तुम दोनों को चलना चाहिए। एक यहाँ मुल्ला रहे की नहीं रे तो कैसे कोरिया ठो बैठलो रे। पकड़ ध्यान दे बतवा तोमरो साँच है की तो हमरा बहुत बुझि गेलै की रे रे सुने जोगी बाबा के तब हाथ देखता होते। ए बाबा ना बो तोरा कहाँ घर छौ? साधु संत का घर का ठिकाना नहीं रहता है। आज यहाँ कल वहाँ, जहाँ घर वहीं घर हो जाता है। एकरो घर नहीं छे गे। अच्छा ये बताओ कि तुम दोनों हैं कौन? ए मनौड़ी के आई मंत्री के भगने इसके नेरी हम छके भेनौरी रे पागल से कोरिया जखन साधु महात्मा के सही हाल नहीं बताइयो कहना? राशि पर खराब करी ओ राशि पर हम जे लिख लो रे तो आन बतैता। तोरा बना तो मर्दाना हमरा बना तो मौगी बढ़िया रहता। अच्छा ये बताओ तुम दोनों नौरी और मंत्री हो। ना दोनों सही भगवान तोरा के मतलब? ए रे मुंह मार कोरिया। अरे तुम दोनों केले बेचा लगवा। तुम दोनों में तो चल रहा है कि जीजा साली का रिश्ता जिस तरह से चलता है। दोनों रिश्ता जे बाबा की करबो की गे कोई बोलता है? तोरो बाप बोलतो पीछे में जे बैठलो छो। ए बोलबो बाबा सुबह बोलियो दम धरो दम धरो। अच्छा इना बोलबो हां तो गोर देखै छो। हाँ देखै छे गे की करबो? देखै बे देखै छे दारू की करबे? घगरा उठाओ गोर देखो। सुना अभी तक बाबा का बोहनी नहीं हुआ है। कम से कम 51 रुपया दक्षिणा के रूप में चाहिए। उसके बाद राशि फल भाग्य रेखा सारा कुछ देखूंगा। बाबा के बोहनी नहीं होलो देखै छो सरवती पैसा छो नहीं छो हे कुछ करे। हाँ हे हे बाबा गे सुगो की रे पैसा नहीं मिले छे लागे छे गरम जगह पकड़ के की गे कना हम तक देखन गे मुंहे मार मुंह हम ने तब पैसा देखन बाबा के देबे ए माने देखे छी तोरा को पैसा छो कोरिया रे कंजर अपना जा कंजूस। हमरो पैसा पैकेट मार होले बुझलो नी तोरा बाबा जो विश्वास नहीं छे अपनो हाथ घुसा के जत्ते लिया पड़े। मैं किसी का जय पैकेट चेक करने वाला नहीं है। साधु संत किसी का दरवाजे पे जाते हैं वो सही से सलामत अगर दक्षिणा मिलेंगे तो ठीक है, नहीं तो बाबा दूसरे दरवाजे जाएंगे। ए की करबे बिना पैसा के नहीं देखबो? नहीं हे हे दीक्षान कुछ पैसा भी नहीं दे देबो सूद मुद चोरी के हे आ कुछ करे दो न। अरे बियोने 3 गुना ज्यादा देबो। हे रे एक बात कहियो लेकिन की साधु संत के देखे छियै कहै छै नहीं छै पैसा दिए आब हम देखी दो देखी दो। कहै छै पैसा बिना देखबे न करबे। बिना दक्षिणा जरूर ए रे लगेगी। पैसा ल बनलो छै साधु की रे। तब जब तक दक्षिणा नहीं दोगे तो कैसे राशि फल देखा जाएगा? ले यहाँ देखै छै तो घर अरे बापू महादेवापुर है क्या बात है। इस सिर पर खुश होकर के हेलो बढ़िया सिर पर रे सीन पर आगे रुकन के सिंह हो अपने के लिए सीन के लिए। हाथ गोर देखने के लिए जोगी बाबा को ग्राम महदेवापुर के रहने वाले श्रीमान पंचलाल यादव, पंचलाल यादव के तरफ से पूरे 51 रुपये का दान आया है। हमारी पार्टी हार्दिक हार्दिक अभिनंदन कर। अब हम देखो बाबा देख देख लाएगा सुगो। देख लियो चोर बाबा। अच्छा ये बता कि पहले कौन दिखाओगे? ए पहले अम्मा देखबे या अम्मा देखबे, चट्टा अम्मा देखबे। अच्छा ये बताओ कि पहले दोनों में फैसला करो कौन दिखाओगे? हम्मा देखबे, हम्मा। मैं देखेबे, हम्मे। ए अम्मा देखबे रे, देखो बाबा। हाँ देखो देखो देखो, हे हे हाथ ए मत रे एकरो हाथ के नहीं मचार लो। ए रे हाथे मचान कोन याद बाबा बंगड़ी दाबी देलको। एकरा के छे कोरही कटनिया मुंगरो यटिया ले रे कोरिया सौसे यटिया। ठीक है आगे हाथ बढ़ा। क्या नाम हुआ? सुगो कुमारी। आह नाम कितना सुंदर है, जय हो बाबा गुरु गोरखनाथ। भाग्य रेखा ठीक छु, मस्तक रेखा अच्छा छु, विद्या रेखा खूब छु, लकीर बारह सीधा छु, सरकारी टका लिखल छु, 11 आमदनी 5 खर्च, भंडार तोर खुला छु। हे आगे की कल को सुनना है की रे? जो भंडार तोरे खुलले छो, अपना सब देखना धान तू this तो गए। कोरिया धान देखने के छे, भंडार खुला मतलब हमरो दिल खुला छे। खुला छो, खुला छे। तब ही नौ हवा आवे छे, ही नौ ठंडा लगे छे की रे? कोरिया रात के चौकत रही छो, मीठा मीठा पेट में दर्द रही छो, 3 साल देवघर लिखे छो। देखे बाबा।